तुलसी में छत्तीसगढ़ उत्थान समिति के तत्वाधान व संदीप वर्मा के नेतृत्व में प्रतिवर्ष अनुसार इस वर्ष भी शहीदों की स्मृति में वृक्षारोपण का कार्यक्रम आयोजित कर शहीदों को सच्ची मायने में श्रद्धांजलि अर्पित किया गया। इस वर्ष आजादी के 75वीं अमृत महोत्सव के उपलक्ष्य में सन 2010 में सुकमा में नक्सली हमला में सर्वोच्च बलिदान को प्राप्त हुए थे। छत्तीसगढ़ उत्थान समिति के रक्तदान, स्वच्छता अभियान, नशा मुक्ति अभियान समेत विभिन्न सेवा करते आ रहे हैं। समिति ने 30,000 से ज्यादा वृक्षारोपण कर 2 लाख से ज्यादा फलदार पौधे गांव-गांव में निःशुल्क वितरण कर चुके हैं। तिल्दा नेवरा से अजय नेताम की रिपोर्ट। छत्तीसगढ़ उत्थान समिति एक सामाजिक संगठन के रूप में पर्यावरण की दिशा में अभिन्न योगदान और दे के प्रयास करत हे। इही क्रम म गौरव ग्राम तुलसी मानपुर में 76 जवान जेन सर्वोच्च बलिदान प्राप्त करिस हे सन 2010 में सुकमा में, ओकर मन के श्रद्धांजलि स्वरूप स्मृति में 76 नग बरगद, पीपल और नीम के पौधा के हमन ह रोपण करे हन और पेड़ बने तक ओकर देख रेख हमन करथन। प्रतिवर्ष छत्तीसगढ़ उत्थान समिति ह हर प्रतिवर्ष ये आयोजन ल करथे और सच्चा श्रद्धांजलि पर्यावरण संरक्षण के रूप म वृक्षारोपण करते हुए शहीद मन ल हमन देथन। और 2018 से लेकर 2022 तक छत्तीसगढ़ उत्थान समिति अभी तक 30,000 से ज़्यादा बरगद, पीपल और अन्य फलदार छायादार वृक्ष के रोपण कर चुके हे। 2 लाख से भी अधिक फलदार पौधा गांव-गांव में हमन निःशुल्क में वितरण करे हन। ऐसे छोटे-छोटे पर्यावरण संरक्षण के दृष्टि में मैं प्रदेश संयोजक होए के नाते से छत्तीसगढ़ उत्थान समिति के प्रयासरत हूँ। आप सबसे आग्रह है, आप सब भी पर्यावरण संरक्षण में योगदान दो और छत्तीसगढ़ उत्थान समिति जैसे सेवा करने वाले संगठन से जुड़ के ओला मजबूती प्रदान करो।